बेलो शहर अवामी तहरीक यूनिट बेलो जी अगवान एहसान बेजोरो मज़हर बेजोरो जुल्फ़कार बेजोरो जी अगवानी में रैली कढी वई। उन में अवामी तहरीक ज़िले सुजावल जी अगवान पुर शिरकत कई। बेले में सिंध सभा के काफ़िले ते उबारो पुलिस जी तशद्दुद ऐं गिरफ़्तारी के ख़िलाफ़ बेले शहर के बुनियादी मसइले लाइ रैली डॉक्टर अल्लाह बचाओ जी क्लिनिक खां रैली प्रेस क्लब बेले सवे कारकुन बेले वासियुनि जी शिरकत कई, जैसे अवामी प्रेस क्लब मरकज़ी अगवान अली मोहम्मद परवेज़, हसन आज़ाद, सागर मजीद परिहार, अज़ीज़ मेमन एजोरो, सलमान ख़ालिद समूह ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त सिंध सभा के काफ़िले ओबारो पुलिस जो तशद्दुद जमहूरियत की दावेदारी हुक्मरान ते मुंह ते हिकु चमाट है, जैं सिंध की नियाणी ते तशद्दुद करायो। इन्हनि मुतालबो कयो है त सिंध सभा के कारकुननि ते गौर सां केस तो बेले शहर में पानी जो मसलो, स्कूलों जो मसलो, बेले जो रोड दमदमे खां बेले ताईं ठाहे ॾिनो वञे त जीअं बेले वासियुनि जी परेशानी में घटिताई अची सघे। इन्हनि चयो त अवामी तहरीक सिंध जे हर मसइले ते जदोजहद करे रही आहे। सिंध जा वसीला हुक्मरान दुरगजी लुटे रहिया आहिनि। सिंध जे ॿेटनि ते कब्ज़ो, सिंध जूं ज़मीनूं वेकिरो ऐं सिंध जे सवे कारोजर जबलनि ते कटाई ऐं सिंध दुश्मन दर जे एजेंट आहे, जंहिंखे सिंध सरकार के वसीले तबाह कयो पियो वञे। जंहिं करे अवामी तहरीक हर ॻोठ में मच कचहरी ऐं सिंध जे शहरी रोडनि रस्तनि ते एहतजाज करे रही आहे। रिपोर्ट मोहम्मद हनीफ़ गोटो, शाहीन न्यूज़ बेलो।